हाँ भाई मन, अरे तुमन ला पता है, अरे वो कनिक ना प्रोफेशनल भिखारी आय। कहाँ जगह भाई? अरे वही थी यार। हाँ, मैं ओकर व्यवस्था बना के आत। ले ठीक भाई, हाँ। तैं हा बना यार। हाथ में। अरे, अरे भिखारी बोले रहे, का रहा? ये तो सही में एकदम वीआईपी भिखारी है। अभी बता। शाबाश। नहीं यार भाई, तें अच्छा कपड़ा पहिने हस, अच्छा चश्मा लगा हस, अच्छा घर के लगत हस, भीख काबर मांगत हस तें? अरे तोला का बताओं भाई मैं हा, मोर परिवार मन हा सात पीढ़ी के बैठ के खातिस ततका जायदाद जमीन हे हमर करा। क्या बोला तूने? लेकिन मैं कहाँ ले यार भाई, मैं आठों पीढ़ी में जन्म ले पा रहा यार। ले यार भाई, वो सब तो ठीक है, लेकिन तोर करा एक चीज की कमी है यार। का चीज के यार? ए ले तोर भीख। ए का पाउडर? हाँ पाउडर, ये चीज की कमी रही तोर करा। हे भगवान, का मैं ये पाउडर मांगे बर बैठा भगवान ही करा? थोड़ा मोड़ा खर्चा पानी दे देतिस भगवान, त हो जातिस।